तो संगवारी हो, अभी घर जाए के अभी पूरा प्लानिंग चलत हवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे अब बड़े दाई काय करत, फेर देखे जाबो अब। काय करत हस बड़े दाई? चना पीसत हस। चना पीसत हस? हाँ। ओला खाबे? हाँ। अउ का कठा गोठियात हस? ऐसा मन करे। ऐसा मन करे? हाँ। तो बता दे, जात हन का के? हाँ। हाँ। बता दे। देखा संगवारी हो, बड़े दाई चना ल पीस के उसने खाथे। हाँ। नहीं बड़े दाई? हाँ, देखा संगवारी हो, चना पीस के उसने खाता मैं, मोर दांत नहीं हे ता। हाँ हो। मोर बेटा लाइक करा, सब्सक्राइब करा, हाँ। जय छत्तीसगढ़, जय भारत। जय भारत। हाँ। देखा संगवारी हो, बड़े दाई कैसे कहाथे तेला। जात हँव बड़े दाई मैं बुता। हाँ, जा। तो संगवारी हो, अभी हमन घर जाए के प्लानिंग चलत हे कदेवा। त के तारीख के जाबो, लेकिन होली से पहली जाबो कहत हवन, लेकिन ये नहीं पता है कि के तारीख के जाबो। टिकट बनवाबो त पता चलही के तारीख के जाबो। त अभी टिकट टाइम निकाल के जाना पड़ही संगवारी हो, टिकटो बनवाना पड़ही। देखत हन के तारीख के मिलत हे टिकट त। ब्लॉग में बने रहा संगवारी हो, घर जाबो त घर अंगत के ब्लॉग बनाबो तुमन देखिया सब झिन। संगवारी हो, एक ठक चीज दिखात हँव तुमन ला, देख सकत हव, ये बेल ले देख सकत हव, बेल करा के हो गए हे, अभी नहीं होए कदेवा, अभी कच्चा हे भाई, कच्चा हे संगवारी हो, ये करा के बेल हा। तब चला जात हन, अब टाइम हो गए हे कदेवा, लंच के टाइम खतम हो गए संगवारी हो, तो जात हन अब। तो संगवारी हो, इचित आए हम बुता ला कदेवा, त ओती कता ठंडी करत हे, एती तो अब बहुत कम हो गए हे ठंडी ह। ओती बतावा छत्तीसगढ़ में कतक करत हे। एको महीना बाद हमन छत्तीसगढ़ जात हन होली पर। देखा संगवारी हो, अभी के खाना आ गए हे रतिहा के, अंडा सागे, देख सकत ह, अंडा सागे अउ भात हे। अउ का हे रे? चटनी हे बड़े दाई, नहीं रे चटनी। आज नहीं दी। अरे हो, हमर बड़े दाई ह कैसे कांदा ल भूंजे हे। के ठीक बड़ करे हस बड़े दाई? कतका करे हस? नहीं भुंजाए। नहीं भुंजाए, अभी दू चार ठीक ह गड़बड़ हो गए हे भाई। नहीं बड़े दाई। त फेर जलाबे अभी आगी। हाँ, देख सकत ह संगवारी हो, आगी जलाही अभी। अभी तोपत हे ला, तहाँ आगी धराबो, तहाँ आगी तापबो भी। अरे बड़े दाई, गुत्तुर गुत्तुर चबा जात हे ओह, चुर गे हे। आगी नहीं जलिस अभी तो। बोरिल नहीं थोड़े एहे कर दे रहते। कांदा में हो जाही। तो पन्नी नहीं होई। तो संगवारी हो, घर जाए के अभी पूरा प्लानिंग चलत हे, त घर जाए से त पहली शॉपिंग करना पड़ही, कुछ लेन देन घर बर, त ले दुआ के जाबो। यहाँ शेरपुर ह पूरा मार्केट हे, त उहें जाए के पूरा अभिच्चे बात चलत रहिस, बड़े दाई कहत रहिस ना। त ओकरे बर शेरपुर जाबो, 25-26 के जाबो, छुट्टी रही 26 जनवरी के हमन के। त ओही में जाबो कहत हन। त संगवारी हो, रूम किराया वाला मन आ गे रहिस, त रूम किराया दे हवा। हमन के तीन ठक रूम हे, त तीन ठक रूम के बनिस हे, कतका किराया बनिस हे? 4800 रुपया बनिस हे तीन रूम के किराया, बिजली बिल लेके। तब चलथन संगवारी हो, सुतथन, गुड नाइट, फिर मिलथन नया वीडियो में।